ॐ नमो सुदेवाय सान्द्रानन्दावबोधात्मकमनुपमिदं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनः उरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुभवनपुरे हन्तभाग्यं जनानां नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरैसैरनभ्यर्थितानभिः अर्थान् कामानजस्रं विदरसि परमानन्दसान्द्राङ्गतिं च इत्थं निशेषलभ्यो निरवधिकफलः पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाडे द्रुममभिलषति व्यर्थम् अर्तिव्रजोऽयं सूर्यस्पर्धि किरीटमूर्ततिलगत् प्रोद्भासि फालान्तरं कारुण्याकुलनेत्रमात्रहसितोल्लासं सुनासापुडं गण्ड्योदन्मकराभकुण्डलयुगं कण्डोज्वलत्कौस्तुभं त्वद्ध्रुवं वरमाल्यकारपटल श्रीवत्सति प्रम्भजे केयूराङ्गतकङ्गणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्गीध श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गदगदा शङ्गारि पङ्गेरुकां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्चितलसत्पयदाम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदामूर्तिं तव आर्तिक्षिरम् पठन्तो नामानि प्रमदपरसिन्धौ निपतिताः स्मरन्तो रूपं ते भरतकथयन्तो गुणकथाः चरन्तो ये भक्ता त्वयि खलु रमन्ते परममुन् अहं धन्यान् मन्ये समधिगतः सर्वाभिलषितान् विधूय क्लेशान् मे कुरु चरणयुग्मं त्रिदरसं भवक्षेत्रप्राप्तो कर्मभिजते पूजनविधौ भवन्मूर्त्यालोके नयनमददे पादतुलसी परिक्राणे ग्राणं ശ്രവണമഭിതേ ചാരുചരിതേ. ദശകം 93. 24 ഗുരുക്കന്മാർ. बन्धुस्नेहं विजह्यां तव हि करुणया त्वय्युपावेशितात्मा सर्वं त्यक्त्वा चरेयं सकलमभिजगद्वीक्ष्य मायाविलासं नानात्वाद्भ्रान्तिजन्यात् सदि खलु गुणदोषावबोधे विनिर्वा व्यासे देवा वा कथं तौ त्वयि निहितमदेवीत वैषम्यबुद्धेः शुद्ध्यश्नालोपमात्रे सततकृतधियो जन्तवः सन्ध्यनन्दाः तेभ्यो विज्ञानवत्वात् पुरुष इह वर तज्ज निर्धूलवैभ तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदभिच्चरिपु यस्त्वयि तापो चित्तेरुरूपं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरित्तन्दोऽन्यः त्वत्कारुण्ये प्रवृत्ते क इव न हि गुरुलोकवृत्तेऽपि भूमन् सर्वाक्रान्तापि भूमि न हि चलति तद सत्क्षमां शिक्षयेयं गृह्णीयामीश तत्तद्विषयपरिचयेऽप्यप्रसक्तिं स्यमीरात् व्याप्तत्वं चात्मनो मे गगनगुरुवशात् भ्रातु निर्लेपता च स्वच्छस्यां पावनोकं मधुर उदवद्वह्निवन्मात्स्म गृह्णां सर्वानीनोऽपि दोषं तरुषु तमिव मां सर्वभूतेष्वेयां पुष्टिर्नष्टिकलानां शशिन इव तनो नात्मनोऽस्मीति विद्यां तौ यादिव्यस्तमार्ताण्डवदविच्छ सत्प्रसादात् स्नेहाव्यादातपुत्रप्रणयमृदकबोधायिदो मास्म भुवम् प्राप्तं प्राश्नन् सखेयं क्षुदमपि शयुवत् सिन्धुवत् मापप्तं योषिदादौ शिखिनिशलभवद् भृङ्गवत् सारभागी भूयासं किन्तु तद्वदनचयनवशात् माहमीश प्रणेशं मा बध्यासं तरुण्या गज इव वशया नार्जयेयं तनौकं हार्त्यान्यस्तं हि माध्वीहर इव मृगवद् मामुखं ग्राम्यगीतैः नात्यासज्जेय भोजे तश इव बलिश पिङ्गलावन्निराश सुप्यं भर्तव्ययोगात् कुरर इव विभो सामिशोऽन्यैर्न हन्यै वर्ते यत्यक्तमानः सुखमधिशिशुवद् निस्सहायश्चरेयं कन्याया एदशेषो वलय इव विभो वर्जितान्योन्यकोशः त्वच्चित्तो नावबुद्ध्यै परमिषु कृदिव क्ष्मादृदायानकोशम् गेहेष्वन्यप्रणीतेषु अहिरिव निवसान्युन्दुरोर्मन्दिरेषु त्वय्येव त्वत्कृतं त्वं शपयसि जगदित्यूर्णनाभात् प्रतीयां त्वच्चिन्ता त्वत्स्वरूपं कुरुद इति दृढं शिक्षये पेशकारात् वेड्भस्मात्मा च देहो भवति गुरुवरो यो विवेकं विरक्तिं दत्ते सञ्चिन्त्यमानो मम तु बहुरुजा पीडितोऽयं विशेषात् हि मे देकमोकं त्यज पवनपुराधीश यत्प्रेम हेतोः गेहे वित्ते कलद्रादिषु च विवशिदा त्वत्पदं विस्मरन्ति सोऽयं वक्नेषु नो वा परमिह वरदः साम्प्रतं चक्षिषर्न त्वज्जिह्वाद्या विकर्षन्त्य वशमद इत कोऽपि न त्वत्पदाब्जे
दुर्वारो देहमोहो यदि पुनरधुना तर्हि निःशेषरोगान् हृत्वा भक्तिं दृढित्रमष्टां कुरु तव पदपङ्गेरुके पङ्कजाक्ष न्यूनं नानाभवान्ते समधिगतममुं मुक्तिदं विप्रदेहं क्षुद्राताहाहन्त मामाक्षि भवशयरसे पाहि मामारुदेश सर्वत्र गोविन्द नाम सङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द. Thank you.